की जय। ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। लाल सेवालाल, लाल सेवालाल, लाल सेवालाल, लाल सेवालाल। तू ज तारे वाळो, तू ज मारे वाळो। तू ज पोसे वाळो, तू ज पोसे वाळो। खूब वेगी रे कमाल। हे आई वाळा, हे मोती वाळा, बाबा, कृपा कर रे, तू ज कृपाळा, दूर कर प्रभु हा। तारू आई बलाई, तुझ धाटो आयो, मार गोळे तडू, जीव तो बनायो। खूब कीधो रे कमाल। गोरूरो तू दाता, खरोची विधाता। बोला। तू ज छी रे पिता, तू ज से रे माता। कायनी सुरतो नता। लाल सेवालाल, ओ लाल सेवालाल। वा वा। तू ज तारे वाळो, तू ज मारे वाळो, तू ज देये वाळो, तू ज लेये वाळो, घणी वेगी रे कमाल। वा। लाल सेवालाल। वा वा। हा, लाल सेवालाल। आवेलो हमार आदरणीय अरुण पवार सर खूब अच्छे प्रकारे ते अच्छे विचार एक प्रकारे आपणे समोर व्यक्त किदे, अच्छे तरह ते आपण सांभळे। आयुष्यभर भजनेम बेटेर गरज छेनी। हा, हा। आयुष्यभर कीर्तनेम बेटेर गरज छे। आयुष्यभर भागवतेम बेटेर कामच छे। एकोणा भजन, कीर्तन किंवा भागवत मातेम बेस जायचे। वा, वा। एकोणा जर ऊ मातेम बेसगो, हा, हा। मनक्यारो जीवन हा, सफल वे। सफल छ। पण ऊ आपण मातेम बसार्या जना। बेसिया जना। घडीक बरे सर्व मनक्यान असं वाटच की कोईतरी मरगे, तो मनक्यान वाटच की आते त्यांग काही खरो छे भिया। हा। आपण आते त्यांग व्यवस्थित रेरो, हा। असो करेरो, तसो करेरो, पण वन बाळताणे घर आये की जसेर वसो वेजाव। पूर्वस्थिती परी आव जाव मनक्या। हा। और सर्व आतेशिक एक प्रकाररो अखंड बदल वेचे आहे, वो जीवनेर माई मजा। मजा छ। असे सुंदर विचार आपणे समोर गुरुजी सादर किदे, आपण आचे तरती सांभळे। करताणी समाज एक प्रकाररो आज काही कररोच, ओ टाइमेन काही वेगे, एर बद्दल एक प्रकारे खूप सुंदर आणि उंडी उंडी वात एक प्रकारे समाजेर जे केनावट छ, ओने मेती आपण आज केन वताय। वा, वा। खरोखर एक प्रकारे ओनेरो बी आभार व्यक्त करूच कार्यक्रम सुरुवात करूचू। सगे भाई ती भाई हम लड़ा, कुटार परारो मारो राम। सासू बोली घरो मारू लड़ा, कुटार परारो आए। ओ सगे भाई ती भाई हम लड़ा, कुटार परारो मारो। सासू बोडी घरे बाजू पडा। कुकरंग बणा रे मारो राम। ए बाईन चावच बाईरो जीवाळो। वा रे वा। ए चली जायावर पुन्हा कोनी मळेवाळो नातो। हा। कोनी मळेवाळो। वा वा। कहा कोर्टेरी पायरी चढा। कुकरंग बणा रे मारो राम। आपण काई कररो छा, ई लारेर पिढी 100% हा। शिकेवाळ, ऊच शिकेवाळ। करेच वा। आपण काई करेच। आपण घरे मेरो वातावरण विय। हा। तांडे मेरो वातावरण विय। वा रे वा। ओरो असर 101% पडेच वा। पडेवाळो। पण करतानी काईतरी करेरो। हावनी। हा। टाइम बार बार मळेनी। प्रत्येकेन संधी मात्र मळीच। मळच। हा। पण वोर सोनो बणायेर काम आपणोच। आपणोच। सेवाभायान काई एक्स्ट्रा आयुष्य कोनी मळो। कोनी। की समाजेर आचो काम कररोची, एक्स्ट्रा 5-25 वरस। हा, जगलं। जगलं। हनु छ काई? कोनी। छेनी। नाईक साहेबेन एक्स्ट्रा आयुष्य मळो कोनी। कोनी मळो। की बा मंत्री छी, हा। असो वोन तो चालू सेवा प्रति जाणू पडो। हा। एक्स्ट्रा केनीच छे। 8 अन 10 वर्ष केनी शिल्लक आत मळो कोनी, क्षणेर सुद्धा आतेशी। हा, मळेनी, मळेनी। घोटाळो छे। छे। बस करतानी आपण सोनो बणावा संधीरो, पुन्हा चान्स मळेनी। मळेनी। हा, एखादी बारक्यापणेम जन्मेन आवगो। हा। अतरा सुंदर दिसावच। एक नंबर। बालपणो रचू। बालपणो। फुलेन दिसावच। कोमल, कोमल। ओ बालपणेम ओ बालबच्यान। कोई वटान कोई चुमच। हा? कोई वटान कोई चुमलच बारीक बालबच्चा। याडी। याडी तो बचडको चुमलच, कतराई शेंबूड आये दोर। चुमच कोनी? चुमच। किळस करीन। हा। बालपणेर माई? कोई वटान कोई चुमलच। जवानी माई? जवानी मी चुमरेच। हा? जवानी मी चुमरोच रे बापू, मार याडी मार मुंडो कराई चुमलच। हा, बरोबर। मार याडी बी मार मुंडो कराई चुमलच। बस, अब ये बाळ्यार याडी चुमरी कोनी होना, आपण काई करावा? कमालचं बात। हा, मग केना आगो तार याडी ना बाळ्या भजनी आयो की बाळ्यान बचबच चुमेरो। चुमच सवार। बालपणे माई? कोई वटान कोई चुमलच। जवानी माई? जवानी मी चुमरेचा। बुढापे माई? हा, बुढापे चुमाच कत। म्हणजे? सारी जाबडा माई भरा जावच म्हणून चुमाच कत। टाइमचा। प्रत्येक वातेर टाइमिंग। पछ अब एखादी डोकरा वे, वन पछताणू काई, मन कोई चुमरे कोनी। कोनी, कोनी, कोनी। पछतार कामच छे। तोन तार बालपणो मळो तो। हा, चुमेवाळ चुमगे डोकरान बी। अरे हाव ने, वा, मग काई? तोन तार बालपणो मळो तो। मळो। वो टाइमेन तार जे लाड आयो, वो वटायो तोन चुमे। हा। हंदे पर लेन बी हिंडे। हिंडे, हिंडे। तार टाइम चलोगो। चलगो। अब जे बालबच्चान चुमरेच। हा। ओरो काई कंटिन्यू टाइम छ? कोनी, कोनी। मोसम छ। मोसम छ। प्रत्येक वाते। ओरो बी टाइम रिया, वो टाइमेस लगो ओर लाड छ। हा। ओर नंतर जे आज चुमरेच वोच फटाफट मारेवाळ छ ओर गाले। वा, विषय। टाइम छ। टाइम। प्रत्येक वातेरो टाइम। टाइम छ। जवानी जाके आती नहीं और बुढ़ापा आके जाता नहीं। जवानी चलगी तो होटो आयेनी, हा। अन बुढ़ापो आवगो तो आपणे डायरेक्ट मसाण काईम ले जावच। ओर बादू। हा। जावच। करतानी केरच की का लड़ा ये छोटे से आयुष्य में? हा। करतानी सगे भाई ती भाई हम लड़ा, कुकरा बड़ा रे। हे हजारो माई एक माता, ओ सदा रोई जाया। अरे वो विचार लारा पीरी माई आया तर, ओ पीरी माई आया। रोड पकोड़ा लगा सोर बड़ा, कुमार बड़ा रो। अब बोली घरे मधु बड़ा। तमार भाईरोन तमारो आज बिगड़ रो तो वरकन जायरो, पगेम पड़ जायरो। भाईन केरो भिया आते ती लार जे काई वेगो जे वेगो, आते ती आंग आचे रा। करा मर जाया गॅरंटी। तमार भाईर पग पकडन हनु के पु लात मारन काढिया काई तमेन? काढेनी, काढेनी। काढेनी। पण कदाचित तमार भाई मरन पडो वे। हाव। अन वर बाद तमेन वाटरो भाई मरगो, आबेलक बोले कोनी, चालो आज जावा। हा। ओ भाईर लाशे कन जर 10 घंटा ही कराणो किदे तो मरो हो भाई तमाती उठन बोलेवाळो छेई। छेनी, जीवतापणेम ओर मजा वेगळी। जीवतापणेम बोल। तमार भेनेरो न तमारो बिगड़ रो वे। हा। जीवतापणेम 50 रुपयार साडी लेन जायरो न भेनेन केरो बाई। हा। ज्यादा काई छेई। 50 रुपयार साडी लायचू इल्ल, आतेलक तारकन आयो कोनी, कनाई राखी बंधायो कोनी, कनाई प्रेमेती ताती बोलो कोनी। पण आज मन तार महत्व कळगो, 50 रुपयार साडीच मारकन ती ल, अन मन माफ कर। हा। तमार भेन किया काई 5000 साडी ला, वर बाद देख्या। काईच मांगेनी। उ 50 रुपयार साडी लिया। मार भाई अतरा दिनेर बाद मारकन आयाच, येर बदल भगवानेरो आभार व्यक्त करिय। हाव। तमार गळेम हात घालिय, ढावलो करन रोय, 3 दन तमेन रकाड़े, चौथे दन वाट लगाय, उ बी रोताणी वाट लगाय। हाव। छेनी? हावनी। पण कदाचित तमार भेन रिसणेमज मरगी, तम रिसायज होचो होती। अन वोर बाद तमेन वाटरोच की आज मार भेन मरगी, कनाई गो कोनी, आज जाऊचू। 50 लाखेर साडी ले जावन, 50ज लाख रुपया ओपऱ्या मेलन ले जावन, ओ भेनेन को, बाई, आबेलक ताती कनाई बोलो कोनी, कनाई तारकन प्रेमेती आयो कोनी, आज मन कळगो, ई 50 लाखेर साडी लायचू, 50 लाख रुपया लायचू, ई ल, अन मन माफ कर। उठेनी। वो मरी हुई भेन किये काई, मार भाई अतरा दूरती आयस बाई, लेलून माफ कर दू। हा, उठ जाऊन घडीक भरेन वजी मर जाऊ। हा। हानू थोडी रचो, वेनी महाराज। अरे वेच सकेनी हानू। वेनी हानू। कस काई बी। वोर सारू जीवतापणेर मजा। वेगळीच। वेगळीच भिया। हा। करतानी सगो बाई ती बाई हम लड़ा उबा बड़ा रे। आपण ये घरेम दी भाई लढ्या तो आपण औलाद किये, मार बापन ई लढते ते, चाल बापेर बदलो आपण फेडा। वो पच ई कंटिन्यू पेरातो जाय, वोर सारू घरेर में ठीक ठाक रहा। हा। घरेरो वातावरण क्लियर छ ना। हा। मासीओ, तमार बेटी विय, बोडी विय। औलाद जना गर्भेम छ जना तमार बेटीन केरो, बोडीन केरो, बाई, औलाद गर्भेम छ, आचो खो। आचो खो। काजू, बदाम, सफरचंद, चिक्कू, फळ, फ्रूट, असे खायरो। झिंगान बंदरी खावा मत। औलाद जना गर्भेम छ, हा, जना तमार बेटीन केरो, बोडीन केरो, बाई, हा, आचो बोल। आचो बोल। शेजारीती आच र, मेन वात। का? पेट जर दुखो तो शेजारी जावच महाराज। झोपडपट्टी परेरो करा आहे रे। हाव रे। शेजारी जावच, शेजारीती आची रो। औलाद गर्भेम छ जना तमार बेटी विय, बोडी विय, वोन केरो बाई, आचो देख। आचो देखणो। अब तमार काळेम सेती मोटो माध्यम काई छ? TV. TV. TV my काई निस्त वो सिरियलच छ? कोनी। घणी आची वाचच, म कूचू जे चॅनल देखेन लगाडे रोने। हा। ओम आस्था छ, सनातन छ, भक्ती छ, तेज छ, संस्कार छ, दिशा छ। बसेगो, बसेगो, देख लीजे तार आस्था। बसेगो तार सनातन भक्ती, देख लीजे महाराज। पच? कोई कोनी देख रे तार भक्तीन। पच? पेले नंबरेम झी टीव्ही चाल री छ। ओम काई छ? ओम कुमकुम भाग्य। केरो छई? वो अभिरो न प्रग्यारो। आ भाग्यलक्ष्मी आई छ। ऋषिरो न लक्ष्मीरो। बाप। ओ हो हो हो, पुरोच। हा, ओम वजी भकमच छ महाराज। घणीच कोरी जोमा। बेन। हा, हा, दुसरे नंबरेम छ स्टार प्लस। तिसरे नंबरेम कलर्स, नागिन 50। चौथे नंबरेम छ सेठ साहेब। थांब। ई सेठ साहेब काई छ? चॅनल। ई कच्च चॅनल? सांभळच कोनी। अरे, तमार टीव्ही छे काई? जगेम कती छे, हमाराच कोनी। काई वात करे तो, तारक मेहता का उल्टा चश्मा। भगवान। जेठालाल चंपकलाल गड़ा। अरे टप्पू के पापा। वजी एक जवम बागा। एक बावरी। ओम काई देखो तो मन की आवाज प्रतिज्ञा। हाँ, ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। यहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं फर फर फरगी। दिया और बाती हम। कहाँ चले तुम? कहीं नहीं जाओगे तुम। और ससुराल गेंदा फूल। सदरेनी मासी औलाद। घडगे याडी हो तमारा औलाद। वो जून डोकरी आता काम करन, वो तो छोरार झोळी बांध। वो झाडेन उदो, वो कसेर झाड चको? काई दिकार कोनी। हा। बदामेर झाड। बदामेर झाडेन बांध। बांध ना। आपणो काई झाड। आपणो काई जाईल। वन भांद। भांद। अन वोतेर छोरा जर झोळी मुडगो तो डोकरी आतेती गीत बोलन वोतेर छोरान सवार द। या तर, हा? कुकरन सवारी वेऊ। डोकरी गीत र। डोकरी गीत बोली। कुणसो? नारी, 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 ना, नारा, नारा, ना। सोगो छोरा। अतरा जल्दी? गीतच वासो तो डोकरीरो। अरे हा, पण ई घणो जल्दी वेगो नी। कोण डोकरी गीतच वासो। ये कोणा सवार तो, ये कोणा? डबल, आपण काई जारो वजा। तू वजार काम कर, वरसाम ध्यान मत द। जसो जो वसो बोल न चाल। हा, मग काई करू? वजा। डोकरी गीत बोली। नारी, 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 ना, नारा, नारा। सोगो? हा। सोगो महाराज, शेजारीरो उठगो तो आतेरो। वो गीत सांभळन डबल आडो पडगो। ये संस्कार र मासी। गर्भ संस्कार। जुने लोग संस्कारी पोसाये होते गर्भे में। ये जुने लोग ही। गर्भेम संस्कार होय तो ने पर्या। येनेर तम देखो, आज भी जर येने ती मोटो भाई जर आंगे ती आरो नी जर बीड़ी पीरो हो तो बीड़ी फेक दच। फेक दिने रे, ये धोती लारे लार बाळा के धोती। मजाक कोनी, याडीर सु खोटो कोनी। काई किचिन बडा तू धोती कुकन ओढाय बीड़ी। अरे पुचनी डोकरान पुचनी काय बेटो? ये जर तमाकू खारे वे, तो तमाकू फेक दच। फेक दिने। ई मर्यादा र मासी ओने टाइम। मर्यादा र पेले। बोडी सासू ससरेन दाबदाबन, दाबदाबन, दाबदाबन सवारती ती, ओर बाद वो सोती ती। जुनी डोकरी केरो छिन तू? अब देख, हनु केरेचा तो ये एक मने मने केरीच, मार तो घणच बेकार मळीच मन। हाव, हाव। केरी रे ओम काई ते। काय जाव? हा। छ तमार काई दोष छे, ई जे वरलो छ 2020 वरलो प्रोडक्ट। हा, ई finance. Company fault product छी। Finance, finance. Finance company रारो साहब। तो मजाक कोनी करो। तो पयल बोडी दाबती ती। हा। दाबदाबन, दाबदाबन सवारती ती, ओर बाद वो सोती ती। अब छे बसो। अब कोनी दाबरी। अब काई करीच बस। अब माई जाव तो ना वंदळरीच, कचररीच। मिनी माई वंदडू करच न भार बोका वाट देखच। मिनी करा। अरे बोका, हिशोबेती रो। अरे घरबारी आजोबा, लोक आजोबा, ओ बारा मंदिर बडा जावसा। घरबारी आजोबा, लोक आजोबा, बारा मंदिर बडा जावसा। अरे घरबारी आजोबा, लोक आजोबा, बारा मंदिर बडा जावसा। घरबारी आजोबा, लोक आजोबा, बारा मंदिर बडा जावसा। एक चालू विषय प्रिया बाबाराव गलसिंग राठोड, पोलीस पाटील, येनेर समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। अरे घरबारी आजोबा लोक याचो चावचा। वा वा। घर मंदिर बना जावचा। वा रे वा। घर न चायनी सोनेरी रे वीट। ओ माई चावये प्रेमेर वीट। हा, घर न चायनी सोनेरी रे वीट। ओ माई चावये प्रेमेर वीट। अरे जन सारी जग सारे जन धापो आवत। घर मंदिर बना जावसा। वा वा। घर मंदिर बना जावसा। हो, घर मचावत प्रेम निवारा, छाती चावत कुकनवाला। अरे घर माई चावत प्रेम निवारा, छाती चावत कुकनवाला। अरे मरो बादल कतार बुले। हा, ये चालू विषय प्रिय हमार आदरणीय ज्ञानेश्वरजी महाराज, डॉक्टर साहेब रेवाळ सावळीकर, येनेर समुती 201 रुपया बहुमान छ, जना नाहीच 100 भजनी मंडळीन आणि 100 अभय खूप सुंदर ढोलकी बजारोच करताय दिनच। दे दन वर वन then तू कशी हेट नाकीची रे? शानपण ज्यादा करीच के दे दन वन वर रे, वर हिसो कटवे कोनी इलं नी। वर, वन आवच जना तू का, काय वात, तो सैन का कोनी रो? तो घर भारी आचो, पण लोकाचे चावच। घर मंदिर म्हणून वेळा लागेनी। लागेनी। हा। फक्त घरेर वातावरण ओके लागच। वातावरण क्लिअर काढो। प्रगती रे वाटे पजाया कना, प्रगती रे वाटे पजाया कना, व्यसने ती बाजू हम विया जना। हे अंगणे मा गाडी तारो आया कना, छोरा साहेब तारो विया जना। छोरा साहेब तारो विया रे कना, उसे ती शाळे म जाय जना। उसे ती शाळे म जाय कना, घरे म आनंद रिय जना। घरे म आनंद रिय रे कना, व्यसनेती बाजू हम भिया जना। वा, वा। सारी वात वच, सारीच वात वच। सारी वच। पण आपणे कनती वच। हाव नी। आपणच कारणीभूत छा सारी वात। हा। छोरा जर IPS अधिकारी बनरो तो आपण कारण छा। कारण, कारण। हा, ओर शानपणो कोनी कररो, आपण काहीतरी पाठिंबा देरे छा, जना ऊ बनरो छ। बनच, बनच। छोरा आता दारू पियेन सुरुवात कररो तो आपण कारणीभूत छा। हा। आपण एक तो ध्यान कोनी देरे, हा। नी तो आपण स्वतः वो वातेम छा। हा। दीज वातच। आपण कारणीभूत छा प्रत्येक वातेन। छोरा ओर मनेती IAS अधिकारी बनरो कोनी। कोनी। ओर मनेती ओर नंतर 10 कोटीर बंगला बांधन तमेन वोत आये देरो कोनी, ई विषय वेगळो। वेगळो, वेगळो। पण ओर मनेती ऊ काहीच बनरो कोनी। खरं। आपण वोन बणारे छा। हा। अब वोन आचो मनक्या बणाय कोनी, ई आपणो दोष। हा। ऊ कलेक्टर बणगो पण आचो मनक्या कोनी बणो, ई आपणो दोष, आपण वोन बणावू शके कोनी। वा। पण ई घरे माईतीच छ। हा, हा। ई घरे माईतीच छ सारी सुरुवात महत्वाच, जना शेवट आचो वच। वच, वच। हा, हमारी याडी बिचारी, अन घरेर जबाबदारी काई एके मनक्याप छ काई? कोनी मा। याडी किंवा बापे? कोनी। दोईर जबाबदारी छ। दोई जणाप छ। हा। दोई ठीकठाक रो, दी चाक व्यवस्थित गाडी री तो गाडीन अडचण जायनी। हा, सवारी बरोबर चल आज ओर ठिकाणे। हाव। एक चाक पडी म्हणजे सवारी खतानी मग। चाक महत्वाचं। हमारी याडी बिचारी हप्ता भरो काम किदी। हा। अन 250 रुपया संग, 300 रुपया संगडा। हा, हा। लान झला दिनी। दे दिनी घरेर वागडा कना। अब घरेर वाग्या काई किदो? गो हाटेन। 250 दारू पिलदो न 50 रुपया बोटीलेन। हा, वरलेच कोपरा परती आगो येलदरी माईती। वरले कोपरा पर आज देखो तुम। वायो माशा का माशा कर रे ते। हा, म्हणलं द्या इकडे। लियाव। ईज केरो तो म्हणा अभ्या। ईज केरो तो। 250 पिलदो न 50 बोटीलेन। घर आवगो। आयो। हा। बोटीर पन्नी बाईकन दे दिनो। दे दिनो। अन 250 पिनी तांडेम हिंडरो। तांडेम हिंडरो ना। हिंडरो तो हिंडरो, हनुच कोनी हिंडरो। फक्त लढाई ढूंढरो। नायक कारभारी घरे कन जावन हनु छाती ठोकन बोलो, नायक कारभारी। ए पट्यार उचेर खिसेम बेटे जी। आता बेटे। नायक कारभारी को छोड पिचो यार, काही नांदी लाग्या छोड। जाय तर, जाय तर, जाय। नायक कारभारी जर येती लढाई न किदे, हा। तो पोलीस पटल्यार घरे कन जाव, सरपंचेर घरे कन जावन जोर जोरेन बरकाव। पोलीस पटल्या, सरपंच। अरे लारेर खिसेमचा पट्या। कोई केनीच काही समजून माज। सन पे मेरो। पोलीस पटल्या क छोड पिचो, सरपंच क जाय तर छोड पिचो। जाय रे, जाय रे। वही लढाई न किदे, हा। तो ई तांडेर मेन चौकेम जावन जोरेन बरकाव। बाकी तांडेवाळेन मा। तांडेवाळेन तो म तंबाखू सोबत घोटूचू रे। फक्त केरो आवून मन कुटो। कुट खाऊ र। प्युअर कुट खाऊ। अभी कोई लढाई करेन जना इकला घर जान घरेवाळीती लढाई करू। आम घर लायसन होल्डर। घरेर बाई अतरी हुशार। हा, कराई कुठलं? 50 रुपयार बोटीम चार प्रकार बणा मेली। चार प्रकार किती बाई? चार प्रकार बणा मेली। एक कळजो वेतो जको भेबरेम भुंज नाकी। हाव। थोडसे गातर बजरी काढून सळई बणा नाकी। बणाई। थोडसे चरको नगाळ बणाई। हा। आणि थोडसे फिको नगाळ बणाई। चार प्रकार किती बाई? ई आयोन डेरिंगेती केरो बाटीदार। हा, बाटी। बाई, बाई चरको नगाळ बाटी लान देत नी खोकला। ई खायन लगो, येन करे र लढाई। 50 रुपयार बोटीम फिको नगाळ कोनी बणाई वकला, फिको नगाळ मांगा, न दिनी की कुट नाका। बस, बस, बस। फिको नगाळ दकला मुंडो बळरोच। हा? बाई फिको नगाळ लान दिनी, ई लकला खो। खो, फिको खो। ई देना की कला, ठीक छ, बजगी बेटी, अब थाम थोडसे। फिके नगाळ्याती दिकोळ खादोन पच कला, अब सळोई मांगा, 50 रुपयार बोटीम सळोई बणावूच शकेनी। सळोई बणाईच कोनी भिया। न दिनी। की लगाच धा। इकला दोई आयटम पटरे कोनी, मन सळोई चावच। बाई सळोई लान दिना की। दिनी महाराज। इकला सेवा भाया आजेर लढाई कॅन्सल। कॅन्सल, यार 50% दारू उतरगी। सळोईती दिकोळ खादोन पच केन लगो मुंडो बळरोच कला कळजो मांगूचे कोणा, कळजो कत्ती देवाळाचा, 50 रुपयार बोटी मात्रा शानपणो वेनी। चालेल, चालेल। इकला मन कळजो चावच, मुंडो भुंजारोच, बाई कळजोई भुंज मेली ती, इलकला कळजो खो। खो तू आज। इकला सेवा भाया आजेर लढाई 100%। ई गचप बाटी खायला नको हेट मुंडी घाला। अब ई बाटी खायन लगो, येर फुटेलारती येर दिसालेर छोरा आयो न हंग दिनो, ई कोन देखो, बाई देखली। बाई नजर चलगी। बाईन वाटो ई पेले लढाई धुंडरोच कलान जर हांगो हुंगो देखले तो ज्यादा लढाई वी। ज्यादा वी। बाई घाई घाई देखीन चाय कन ओलडा लान ढाकीन ओपऱ्या कुंडो मेली। हा। ई बात दर छोरा हांगो जेई कोन देखो। ओलडा ढाकी जेई कोन देखो। निस्त कुंडो मेलतुणा वाजगो जना होटो फरन देखो। जना देखली दोन बाईन केरो। जना देखली दोन वो बाईन केरो। हा। ओ। आहा। ॲटम आचो दिसारोच कला ओलडा हेटेरो। खूपच सिक्युरिटी कररी छी आज। हैं? जना बाई कला सेवा भाया। यमुना। चार ॲटम मांगो कला व्यक्ती मारकन देना की। आ फक्त ओलडा हेटेरो मत मांगे देस। ओलडा हेटेर मांगे मत। अन वोनई केरी, हा, अन वोनई केरी। सेवा भायार सोगन छ कला तोन ये चार ॲटम कमी पडरो तो पाचो आजी बणा दूचू। पण ई ओलडा हेटेरो मत मांग। जना ऊई केरो, तोनही सेवा भायार सोगन छ कलाय, चारी आटम तू खो। एकच ओरडा हेटेरो आज मन द। कतराक दन एकली खायची मार चोरीती तू। आज मन ओरडा हेटेरोच the. The, बाई कला, वेंडो छी काई तू? कोनी रे तारू। मस्त बणातानी गोखरी छी कला, ई कला म कोनी बणाई, वो गोल्या इमर्जन्सीम बणा नाको। हा, म फक्त ढाकढुक कररी छू। ऊ कला गोल्या बणावाचा, कोई बणावा, आटम आचोच। आटम लागे आज ओरडा हेटेरोच। बाई कला, तोन खायेर छ नी? हाव। म चाली कला काका घर, तारी हिशोबेती खो। तोन कुकरन खायेर छ? चमच्याती खायची, का कडचीती खायची, का प्यारेलाल डुकरेन मुंडो घालीची। तू तार हिशोबेत खो, पण मन जाय द बा, म थांबून आता। मन जाय द कला। हा, अब येन काई करे रे, कुंडो काढे रे, ओरडा वगाडन देखे रे, प्रोग्राम पोझिशन तो देखे रे। देखे रे, काई सजे। पण ई काई किदो, निस्त हात जायात्री खिंड किदो न परती सोरतोच दियारो। लियायो महाराज परती सोरतो न गोल्या हांग मेलो 1.5 किलो। ई पोटा पडो माय। 8-8 दन हांगे नी बाल बजा, एक खट्यात हांग मेलो। ई दोई हात ऊंच किदो न बरकार, ए, हा? आतरी स्टँडर्ड भाजी। अरे, एकांदी प्लेटेम मेली वेती मांदी। एकांदी थाळी मेली वेती। हैं? जना बाई कला, हा, सवारती धाटूच कला गोल्या लार थाळी लेतानी। थाळी लेन कोनी, सवारती गोल्यान पोतड्यात भांदू छू। बेटा, येमाई थांग। का? ई तार बापेर आवडेर भाजी छी। कुणस? पनीर टिक्का। हॅलो। कुणस भाजी? पनीर टिक्का। हा, हॅलो। खोदा पण। अरे, काई घडी आवलाद। असो वातावरण रे आवलाद घडी। आवलादेन घडाय सारू मरमर करणू लागच। जना आवलाद। आवलादेन घडायवाळ याडी बाप स्वतः फाटके कपडा पेरच, सिडसिडन सिडसिडन पेरच, पण बालबच्चार विचार करतो, आवलाद घडच। वा, वा। बाप ओच चपलेन खिळा मार मारन, खिळा मार मारन, मिना भर जायवाळ चप्पल 4 मिना ले जावच। हा, वा। जना एक प्रकारे ओर काहीतरी ओर मळच फळ। रिझल्ट म्हणजे चालू विषय प्रिया। विश्वनाथ रेखा राठोड यांनी समुद 101 रुपये बहुमानचं धन्यवाद। संतोष शंकर आडे, साईनगर इटोली तांडा सरपंच येनेर समुती 201 रुपये बहुमानचं धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी कर्तव्य यश दिय। चालू भजनेविषयी शांतीराम देवीचंद राठोड यांनी समुती 101 रुपया, गणेश प्रभू चव्हाण 11 रुपया, बबन रामराव आडे, गडद गव्हाण तांडा येने समुती 51 रुपया, भगवान गणेश पवार, सिद्धेश्वर तांडा 21 रुपया, प्रकाश किसन राठोड मुकर्दम 101 रुपया, धर्मा राठोड सरपंच जनूनवाडी येनेर समुती 101 रुपया, विठ्ठल चव्हाण सर मोहखेड येनेर समुती 101 रुपया बहुमानचं धन्यवाद। आणि ये रक्षाबंधनेर भजन बोलो भा बोलेर छ करतानी दिनच धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया कर्तव्य यश दिय, कमेंट बरकत दिय। निश्चिंत एक प्रकारे भगवान सेती मोठ श्रीमंती जर मनक्या कन दिनी भिया आज, तो नाता तगाता सेती मोठ श्रीमंती दुसर कुणसी छेनी, हमेन मालम छ। वा। करोडपती मनक्या जना दवाखानेम भरती वे जावच अन शेजारीन भेटेन जना ओर गणगोत आवच। हा। आणि ई मनक्या पिसार चक्रेम सारी गणगोत बाजू करन बेस जावच, ओन भेटेन कोई आयेनी। जना वो मनक्या वो ट्रीटमेंट व्यवस्थित रेर बाद भी ओर शरीर ओन रिस्पॉन्स देनी। देनी, देनी। ओन कारण काई छ? हा। ई हेच बातच नाता तगाता। नाता तगाता जर मनक्या कन वियेनी, तो मनक्या कवडाई मोटो डोंगर एक प्रकार पार करच। अन नाता तगाता जर बाजू वेगे, तो मनक्या सारी वातेती पूरो रेन बी ओर सरीको अधुरो कमजोर मनक्या जगेम कुणसी रेनी। हा। करतानी जगेम एक नातो असो छ रक्षाबंधन की जे याडीर नंतर जर कोईतरी अंतकरणेती प्रेम करतो वे, हा, हा। तो भेन छ। वा, वा। अंतकरणेती प्रेम करेवाळा। हमार समोर विषय छ, एक बाई हमार आत मरगी, बारक्या बारक्या दी बाल बच्चा, एक छोरी, 12 वर्षेर छोरी आणि दी बारक्या बारक्या भाई। ऊ बारकी छोरी स्वतः लोकुर काम कर, मजुरी लावा, दोई भाईर शाळेर खर्चो बघावा, दोई भाईन हांगोळी करावा, कपडा पेरावा, स्वतः हांगोळी 2 दनेम 3 दनेम करती ती, पण भाईपणान आतरा आचो रखाडी ऊ, कुणसीच बातेर कमी कोनी पडे दिनी। ऊ भेन छ। वा, वा। ऊ भेन छ। जगेर माई सेती मोठ याडीर नंतर जर कोईतरी प्रेमळ व्यक्ती बी आपल्या जीवनेम, तो ऊ भेन छ। ऊ भेने सारू एक भजन बोलू छु। वीरेन। वा। तोन देखे सारू तरसच भेनेरी नैन। तोन राखी बांध सारू आई रे मोदी रे वीरेना। एक घरेरे माई जन्मेन आये दोई भाई, आज कहाँ वेगी दुराई, आज कहाँ वेगी दुराई। बचपणेम हालाईम तारो पालणो। तोन राखी बांध सारू आई रे मोदी रे वीरे। मुंडेती मीठो बोलल, प्रेमेती राखी बंधाल, भाई भेनेरो नातो निभाल, वाह। भाई भेनेरो नातो निभाल। घडी घडी कोनी आवू वीरा म तारा आंगणो। तोन राखी बांध सारू आई रे मोदी रे वीरे। सेती पवित्र नातो छ जगमेरो भाई आणि भेनेरो। याडी बाप जाना। वा। मरताणी जावा, धीरे धीरे बेटीरो मायरो भुलावा। तरी मारी भेन वाट तारी जोवा, कन मार वीरा मन लेन आवा, लेन आवा। हाँ, मारे वीरा माई मन याडी दिसावा, मारे मोदी माई मन बाप दिसावा, पण मार वीरा माती दूर दूर जावा, दूर दूर जावा। बचपणेरी वात आज हरदावा, बालपणेरी वात आज हरदावा। बाई बाई केतो लारा लारा धाटो आवा, लारा धाटो आवा। जाग जो रे मनक्या वेळ चली जावा, जाग जो रे वीरा मारो वेळ चली जावा। आसोई वेळ, आसोई मोको, जाग जो रे वीरा मारो वेळ चली जावा। आसोई मोको पुन्हा पुन्हा कोनी आवा, फेर कोनी आवा। जीवनेर माई सारी मौज आहे। 10 कोटी रुपया चलगे, कमा लिया, चान्स छ कनाई कमावू शकाच। हा, हा। लाखेती रुपया चलगे, चान्स छ भिया, वो तो कनाई कमावू शकाच। मोठो आवाज आवस। एक मनक्या आपणे कनेती बाजू चलो गो, चाल भाई, ऊ चलो गो तो आपण जोड लिया। हा। किंवा दुसरो वसो व्यक्ती आपण जोड लिया। पण महाराज, दुनिया में जे चार नाता छ, ये जर एक पण आपणे कनेती चलगे तो पुन्हा पुन्हा जुटेनी महाराज। याडी, हा, बाप, भाई आणि भेन। आणि भेन। जगेर ठेको कोनी वटा मेले। जगेती लेणो। जग तोन काई कजेती लेणो छेनी। कोनी। तारो बाप केदी चाये मार बेटा आचो छ। वा, वा। तार याडी केदी चाये मार छोरा आचो छ। हा। तारो भाई केदी चाये मार भाई सरीको भाई छेनी। हा। अन तार एक दखणी भेन केदी चाये की मारे भाई सरीको भाई छे। भाई छेनी। कमाईच वेगी महाराज। जक तो रामेन गाळी देरो। हा। जक केन गाळी देरो। जक केन। हा। कठीण छ। पच जक छ वो। हा। विचित्र छ, आचेन आचो कच, अन वोज आचेन ओर नंतर बलावी के त्याची जगेर रीत छ। हा। हा। आजच जेर अकाउंटेर मा पिसा आवे, वो बाई घणो आचो करीच वोन शिंदे सरकारेन। अन जेर कोनी आई, वो निंदावतो निंदावतो आंगळी दातळी माररीच, पण गाळी देरीच। स्वभाव। वो भेन तो जातू जातू लाखेर दुवा देन जाव। हा, लाखेर दुवा दिनी। हा, मारो बापुरी हवानी। लिंबाड़ा सु ले रे सा गुलरा सु ले रे सा वडला सु वाले सा हवानी। लाख लाख रुपयार दुवा देनगी। बळदेर पुटे परिया हुबरेन हवेली गावती ती जून नवलेरी। वाट लगावा लोक तो रोते ते, पण बळदेर बी आंखीमेती आसूर धार आती ती। मनक्यान कळच सारी वात ठीक छ, पण बळदेर बी आंखीमेती आसूर धार आती ती। अतरी ताकत रे हवेली माई, ये धावलेर माई, आपणी संस्कृतीरे माई। चार चार बाई, पाच पाच बाई वो नवलेरीन पकडून रेती ती। तरी मायेर लोकून छोडन जायेर ओर भावना नरम असी। आज नवलेरीन एकच भोजाई पकडून रच। एकच भोजाई तर ओनी घुट्या देन आडो पटकरी। एकलीच धाटरी। जो याडी जो। ई आजेर रीत वेगो। रीत वेगो। चालू छ प्रिया बंजारा गायक वामन भुरा चव्हाण येनेर समुती 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद, धन्यवाद। हा, ये चालू छ प्रिया हमार आदरणीय ज्ञानेश्वरजी महाराज, डॉक्टर साहेब, रेवाळ सावळी, येनेर समुती स्पेशल, ये भाई भेनेरे भजने प्रिया, 201 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाई कर्तव्य एक नंबर कर दियो। करता केरचा की लाखे लाखेर एक प्रकार वात के काई जामेले छ, कधीतरी आपण जागा, कधीतरी वो वाटेन चालीच। चालेर प्रयत्न करा, कहा तो जीवनेर मा सारी काही एक प्रकार ठिकाण आता, ये वात छेनी। मरो लाडू आवा बिया, मरो लाडू आवा बिया, तुझे तारी तोडा रे, तुझे तारी तोडा रे। ए, तारो मारो जीवन पाणी रो मुड़ा मुड़ा रे, तारो मारो जीवन पाणी रो मुड़ा मुड़ा रे। ओ, मरो लाडू आवा बिया, मरो लाडू आवा बिया, तुझे तारी तोडा रे, तुझे तारी तोडा रे। ओ, हा, तारो मारो जीवन पाणी रो मुड़ा मुड़ा रे, तारो मारो जीवन पाणी रो मुड़ा मुड़ा रे। हा। ए काई करिया हम थारी बड़ाई, ए काई करिया हम थारी बड़ाई, चालनी आत्मनेरी बड़ाई, चालनी आत्मनेरी बड़ाई, चालनी आत्मनेरी बड़ाई। कामी आयो नी बिया, कामी आयो नी बिया, तारो राजवाड़ा रे, तारो राजवाड़ा रे। ओ! तारो मारो जीवन पाणी रो बुरा बुरा रे, तारो मारो जीवन पाणी रो बुरा बुरा रे। आ, तू जा तू, एक तू तू, काई तरी पिया शिकला। आ, मन क्यारे जीवन रो मोल कमाला, मन क्यारे जीवन रो मोल कमाला, मन क्यारे जीवन रो मोल कमाला। रोज शिकार बिया, रोज शिकार बिया, शिकल तू थोडा रे, शिकल तू थोडा रे। ओ! हा, हमार आदरणीय अरुण पवार सर परळी येनेर पूर्ण भजनी मंडळ समिती हमार मंडळेन 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायाजीन कर्तव्य निवेश दियो। आणि सर, हनूच विचार पेरते रे, हनू तो सगळं छेनी, का तो कर्मचारी उनक्यान खूप जड रच समाजेर सेवा करू, पण तरी वो करच, ईज वोनेर घणमोठो एक प्रकार उपकार छ। करतानी मरे लगो हाव भिया, किदे तरी थोडा रे, किदे तरी थोडा रे, तारो मारो जीवन पाणी।